तो संगवारी मन ला जय जोहार। आज आहे हमन चांपा के मेला, देख सकत हो पूरा दे खचाखच भरे भीड़ हे। नहीं तब बोल कहा तो कैसे करेगा भानु भाई? एकदम खाली है ना। तो आज के पैसा ला भानु दिही, बहुत पैसा वाला। चलो। हाँ, मैं लॉटरी में जीते हूँ 1-2 लाख रुपया। सही में? नहीं, झूठ बोल रहा है। चला, चलो, चलो, खाली। खाली? क्या वो? दे, पैसा दे। 50,000 का बात नहीं है ना, बाकी कुछ नहीं है बाकी। का कसम बात तो समझ जाओ, मैं क्या बोल सकत रहे। निकाल, निकाल। संगवारी हो, फुल पैसा है। लेकिन फोन पे कर। फोन पे कर। 10 रुपये एक्स्ट्रा लगी, बताए तो मैं क्या करूँ ना, मैं तो कहूँ लेके तो दुकान में लेते 10 रुपये एक्स्ट्रा। हाँ, फोन पे के, हम भाई नहीं देना। हाँ, एक्स्ट्रा देबे, एक्स्ट्रा पैसा। 10 रुपये एक्स्ट्रा देबे। संगवारी हो, फट के हाथ में आ गे कदवा। चार ठन। संगवारी हो, फट के हाथ में आ गे, महिला के का बना? नहीं आए। बताती तुमन ला। कुछ बोलना चाहेंगे, कुछ बोलना चाहेंगे, बताएंगे, कुछ बोलना चाहेंगे? अति डर लागत नहीं, डर लागत नहीं, बता, डर लागत हे, नहीं लागत तोला। संगवारी हो, अगले बार मोर बहुत हालत में डर, काबर एक ब्रेक फेल हो गई, अगले बार आ रहे हैं तब। ता एक बार देखा, एक बार कुछ नहीं हो जाना, 5 मिनट रुक जा। अरे कह दिए। भैया, सब लोग साथ में बैठेंगे ना? दोनों जने? हाँ। नो, ठीक है, सर, पसंद आ गया। भाई, नाइंसाफी का सामना करा। हाँ। तू ऊपर से नीचे का सामान ला, नहीं? अरे, कैसे, तै महिला कर बैठ जा। हाँ, ले, नहीं गिरेगी, हाँ। ले, कौन बैठे, कौन बैठे? बैठे ना तू। जाओ, जाओ। ए, ले, मैं ले। ए, ले, ले, ले। रोक, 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 रोक। बोला, चक्कर, चक्कर लागत हे। आवा ना हो। मजा आइस ता। फुल मजा, फुल। कैसे लगा भाई, कैसे आते? कैसे लगा? ए, वो मामा गाँव है ना? हाँ, तो मामा गाँव है। आवा। संगवारी हो, कोटे ब्रेक नहीं जाना, एकदम बेकार लगता था। चार राउंड बस घूमे चल जाना, बाकी था घूमे नहीं हमन ला कोठी। खाली तो पूरा ना पैसा बर्बाद हो गया मन के, जाना। बस, सब तो मजा ही तो बताओ तो। बहुत मजा आई। नहीं, एक गाना नहीं पर। देखा था, पति का था। मेरा घूमे आ गया, पाना भी। अरे रिचार्ज नहीं है सिम में, वीडियो कॉलिंग मत कर, फोन कट जाही। तो संगवारी हो, मोर दोस्त ह गोंदा करो आथे, आओ तुमन बता का का हो तुमन। तरुण भाई। हाँ भाई। कसना को तो करना भाई। मैं है माँ। वो देखो, देखो, फोटो दिए लो। ये वाला। हाँ, वही तो। देख सकत हा, छापने वाला भानु, अगर कोई भी छपवाना है तो आ सकत हा। सस्ता में छापा, सस्ता में जाना एकदम पूरा। कत्ता रुपया भाई, कत्ता रुपया? 2 रुपये किलो हिसाब। हाँ। तो संगवारी हो, किलो हिसाब से कहते भाई, ये देख सकत कत्ता अच्छा बनाथे। हैं? तो घड़िया फाड़ देगा। भाई। तो आप मन भी अगर गोदना गोदवाना छत्तीसगढ़िया मन ना, तो बहुत मजा ही देख सकत हा। ए भाई, अब बाहर ले आए, रायपुर ले गोदना गोदे। मैं हाँ, किलो हिसाब में गोदता हूँ, किलो हिसाब में। 1 किलो के 2 रुपया। ए भाई, ये 5000 में गोदना गोदवा, देख सकत, देख सकत हो, 5000 में। ये सारा फांस मार संगवारी हो। हाँ। ये प्रिंटर अपना रे। लेना जल्दी बनाना जाना है। अरुण ना। अरुण नहीं भाई, दूसरा प्यार वाला। वाह, ओए, डॉक्टर, डॉक्टर। ये कर्सिव राइटिंग भाई, कर्सिव राइटिंग है। हमन के वीडियो शूट मत बना। सुन ना, भाई। क्या? कत्ता करंट भैया, कत्ता करंट है? तोर में करंट नहीं है का? अरे, अरे। संगवारी हो, मैं करंट नहीं है, मामा। ये देखा थी बा। पानी बाटल ले जाना, अति प्यास लागे ना कहूँ, ये था, ओकरे पे है। आता है, काले भाई, काले आता है। मैं हूँ। देख सकत का कहे, डौकी लेकर आदमी है ना। मोर बरस दिन भी गंवा जाथे, ओकर समझ सकत। हाँ। कुछ भी है ना, त ले सकत, देखा दे। भैया ने दुकान का चाकू है ना, मेला घूमे, त ले लिहा। पन्नी वन्नी नहीं है का? 30 रुपया। देखा रे, 30 रुपया। आती देखा दी बात। 20 वाला खरीद ले। 20 वाला भी है। सस्ता, सस्ता, आवाज देती, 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 देती। हाँ। Eating, eating, not betting. And coffee, pink. बाकी डेटिंग। हाँ। मीटिंग कर देते हैं। बस, ये बने ब्लॉग मन के। समोसा खाता ना, ओकर बाद जब हम घर फिर, ठीक है ना? अब ब्लॉग लाइक मेन पार्ट नहीं जा। पैसा, ठीक है ना? मोला दिखा। ले। कोई घर नहीं संगवारी हो। अब देखे जाबो। अब देखे जाबो संगवारी हो। तो लो, खाए देवो, कता दे। और बस के 4 मिनट तो है ना? समोसा, समोसा आकर दे। और सब कोई खाथन। बाबू। इधर दिखा। किस मी, आ ला ला ला। दुनिया है दुख के दवैया राजा। त कइसे लगत हे बतावा? अंधियार लगत हे मोला। लाइट बरवाओ। नहीं, सुन ना, फिर से बोल दे। लाइट बरवाओ, लाइट। जिंदगी अंधियारे चे। अबे तो लाइट वाले हम उजाला से कम कम। बैठा। तो देखा दे, काली खाली खा देते। 80 नंबर सीट पे। टेबल नंबर 80 का थे। 80। मतलब 8 का 8 है वहाँ टेबल नंबर। ठीक है। चल, काफी मंगा देते हैं। दे तो काफी कितना देख। अपन हो रहा है, पैसा का देख के। का मंगे देखा, का मंगे। पहले मैं कॉफी मंगा लूँ, वो चाय। कॉफी कति लिखा है रे? कॉफी की स्पेलिंग बता दो रे। अबे साले। भाई, ये मैं लिखा है, देखा ना। अति महंगा है का बे? बता तो मोला। 30 रुपये हुई, 30, 20 रुपये जो भी वही था। भाई, ठीक है ता। पी लेबो कहत रहा, जाना। रात के भी 9 बजे थे, 9, जाना। और 9 बजे हम कॉफी पिया है रात के, ना। तुरंत मत दिख। त संगवारी हो, कॉफी मंगाए गा ना, हाँ। अउ ये दिन म ना, दिन भर के लेखा घर में है ना, पियो नहीं है ना। नहीं हो, तहाँ पन्नी ला धरे बा। सुन ना बे, हाँ। ये सब मैं छोटे मोटे काम ही कर रहा, समझ गए ना? राजा आदमी सब। तो दे, दे, का कर दे है? का करे वहाँ? बोला मत खोलना बे। तो संगवारी हो, देखा दे, मैं दिन जाने भाग देखा है, कॉफी ले मैं, हाँ। नहीं हो, अउ देखा था, दे टुरा है ना दे, पन्नी लेके आए। धोती खोल तू कहाँ लेके आओ? तू कहाँ लेके आ? मैं तो थोड़ी लेके, सस्ता आइटम नहीं लेगा, कुर्सी दिखा थे, कुर्सी टेबल। ऊपर के लाइट है ना, सब गायब कर देंगे। अच्छा। चलो, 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 तू तो भयंकर चोरा हो। हाँ? सुन ना, चलो, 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 को बड़ा, बड़ा मार दूंगा। अभी पता। रुकना चाहिए। हुड़, हुड़, दबंग, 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 दबंग। वाह, वाह। दबंग, दबंग। क्या डांस है? लगे चट्टान, लगे पट्टान में। आ, उड़, उड़, दबंग, दबंग, दबंग। संगवारी हो, मोर भाई के बर्थडे, तो मैं नौकरी आज डांस करा तू। आप 20 हैप्पी बर्थडे। हैप्पी बर्थडे हो। हाँ जी, दे महुआ लाया टूरा मन पीबो एमा। हाँ। वो आप साला मेन्यू दिखा ना, मेन्यू ला। दिखा दे भाई, गाली मत देने का था, मतलब नंगा मत खाता रहा। दिखा दे मेन्यू के देवा। अति सस्ता है खाता रही, हाँ, दिखा दे। कत्तर रुपये दिखा दे। ये काय खाए? पकोड़ा आठ पीस रही अउ 80 रुपये के, मतलब कि एक ठा पीस हा 10 रुपये जान तुमन ला। त इहाँ मत लिहे तुम, मत लिहा। देख तो, कतका महंगा है, बता तो यार। कतका महंगा है, बता ना। इंग्लिश पढ़े नहीं आया भाई, तब बोल देखा तू। क्या बोला तूने? इंग्लिश पढ़े नहीं आया भाई। लगना चाहिए ना बड़े होटल में आके। साला मजाक कर सकते हैं। संगवारी हो देख पासे दे हमके कॉफी आए का जाना। पैसा दे आगे बुक में। अब पिया तो हो, पिया ना, पिया ना, कॉफी पिया ना। कैसे है बताओ तो? सिट्ठा है थोड़ा। शक्कर कमी है ना? त हमन कॉफी पिया संग ना, लेकिन शक्कर थोड़ा कमी हो गया। शक्कर तो दे नहीं, लेकिन देखा चम्मच दे हमन ला घोरे बा। ये देखा दे, ऐसे तो घोरबो दे, चम्मच दे हमन ला, जाना। अउ शक्कर दे भुला गए संगवारी हो हमन ला। कैसे भाई दादो, कैसे है? सबके, ए, कॉफी? पटसिट्ठा हे गा। तो संगवारी हो, बस ब्लॉग ला यहीं पर से एंड करथन करवा। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जाना। आ देखा दे, हम जान घर दे वापस हमन। कॉफी इतना ले संगवारी, तू नहीं है, काश पिए ही ला। हाँ, अति मीठा कॉफी नहीं। स्वाद इतना मीठा है, इतना कॉफी है भाई, कॉफी। ता लेवा, मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, वंदे मातरम।